पल है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। अरे उड़ले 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 आम फिलहाल पहुँची गलु phurlijharan। बर्तमान टिकट क्वांटर रे अच्छु। चलो मुझे तुमके सब देखानी। एटा हला मरसेंग, एटा हला देखी पारते हो गेट phurlijharan। एटा हला टिकट क्वांटर, इन टिकट कटा जाइसी। चलो आगे जिमा। रे भाई मत छाणी करती आग गान तो दौड़ी दौचु। एटा हला हाथी, फास्ट मेन गेट रे देखबा के मिलबा। एटा हला काना गोटे बनैछन अगनाबाड़ी सेंटर अंता अछि, लेकिन चित्रटा भल बनैछन। चलो आके देखा मार काना काना मिलबा, काना काना देखबा के पाइमा सेटा तुमके कहमा। चलो पूरा नजारा पूरा बहुत मस्त लगुच। काना कि चारिआडे डंगर अच्छे कि नहीं, तो टे पूरा ठंडा लगुच। हरिण माने टेचु माने अच्छे, देखी पार्थबा। एटा गोटे हरिण टेचु अच्छे। अरे भाई वर्तमान में वाटरफॉल पाखापाखि पहुँची गलुनी। इन काम चली। ओहो भाई देखवा गोटे मिलला, गोटे भल सुंखती गोटे। चलो अपन मन के देखानी। जंगल जने मंगल हेने। वाह अरे तो सच कथा भाई। पूरा बेसी गुड़ा लोग देखवा लगे आइछन। देखुथे दर्शक मन के बहुत एंता बुलवा लगी भल लगसी। बहुत जगह जगह लोक माने भी आइछन। एटा हला phurlijharan, तार एटा टेचु लगी वाटरफॉल सामने पाके। ए वर्तमान वाटरफॉल पाखापाखि पहुँची गलुनी। पूरा एटा सीढ़ी लगी भाई, देखुथे लोग माने भी अच्छन सीढ़ी पाखापाखि लास्ट तले से तले एका वाटरफॉल अच्छे। तो चलो जिमा वाटरफॉल पाक के देखी अपन मन के देखामा। चलो एटा हला वाटरफॉल बर्तमान पहुँची गलु वाटरफॉल पाखे। देखुथे पूरा सुंदर नजाराटा पूरा भल लगुच। पूरा पानी जेनता आसुच ना भाई, पूरा देहीटा पूरा ठंडा लग जाउछ। एटा हला वाटरफॉल। बेसी मजा लगुच।
आपण मैंने भी आसन दिने जहन फुर्ली जरन पूरा एंजॉय करन। हाय फ्रेंड्स, हाय देखो एटा झरना चलो आड़े हाड़े टिके जिमा। हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय न्यू ब्लॉग्स। एटा बुलवा लगे इथन फुर्ली झरण मोर सांग आरो मुई आरो किए नहीं छे। एटा हला शिव भगवान को मूर्ति गोटे देखा पाके पाइली। चलो हो भाई फोटो टिके काढ़बो। एटा टिके सरलु छे। वाह बेसी मजा लागला। एटा हला जंगली हाथी। हाथीर टेचू बना जाए न। हाथी संगे खेलमी तार दाँत के पूरा घसी देली पूरा बहुत मजा लगी गला। बहुत मजा।